का आइटम हे रे, का आइटम हे रे, का आइटम हे रे, का आइटम हे रे। हेलो। हाँ भाई, अब जानत तो हस यार, काम बुता म लगे हँव, ऑफिस वाला काम हे, तैं जानतेच हस भाई। हाँ, बस लगे हँव यार, एसी के साथ आराम से बैठे हँव, जानत तो हस तैं, अब मोर काम ला अब डेली के तो हे यार। हाँ, बस तो चलत हे यार, काम बुता हे एकदम स्पेशल, जान दे। बहुत अच्छा हे, इनकम भी अच्छा हे, पूरा ऑफिस वाला कछु करे नइ लागे मोला यार, मैं बैठे रहत हँव बस, अउ कछु बुता नइ हे मोर। हाँ, चल ले ले, चल ठीक हे यार, भाई के सर बुलात। ददा रे अत्ते घाम रे, तरिया के पानी तीपे नहातो नइ बन रथे। ਪਿੱਛੇ ਹੋ ਜਾ ਸੋਹਣੀਏ, ਸਾਡੀ ਰੇਲ ਗੱਡੀ ਆਈ, ਪਿੱਛੇ ਹੋ ਜਾ ਸੋਹਣੀਏ, ਸਾਡੀ ਰੇਲ ਗੱਡੀ। का होगे रे? का करत हस ए मेर? कहाँ कहाँ तोल नइ खोजें? नरवा, तरिया, साला, रोड, साइड, सब ओ कुकुर से रथे, तिहू तिल खोजें। का करत हस? हई? बता ना। ना भैया, घाम रहिस त छइहाय रहेंव। घाम रहिस त छइहाय रहे, ओ सब तोर चोचला ल जानथँव। का बताएँ रुकेश, तोर माँ ल ह ओही तिल आथे, अइसे कर के ई तिल स्कूल जाथे नहीं, ओकरे तैं हस तैं ह, मैं जान डारे हँव। भाई चल मार चक्कर बेकार बे, चल ओती घूमे जाबो चल। हाँ। ले चल, दो मेर बैठबो। चल। हाँ। कइसे करथस रे? कुड़ियों का नशा प्यारे, नशा सबसे नशीला है, जिसे देखो। मैं मिस्त्री पलस्तर के रानी, फंटी करनी धरे बोला लावो। मैं मिस्त्री पलस्तर के रानी, फंटी करनी। No, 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 no. ये काय धंधा बनाय हस बे? तैं तो साला कंपनी में काम करथँव कहत रहे, अउ इहाँ भूतियारी करत हस। साले धंधा नजर आथे बे, साले अंधा, अतने बड़े कंपनी तोला दिखाई नइ देते बे। बिजनेस बोल, बिजनेस साले, धंधा बोलथस। भाई, एसी में काम करथँव कहत रहे यार, अउ इहाँ एसी में काम करथन यार साले बे, अतके बड़े भगवान ह कपाट ल खोले, गर्रा धुका चलत त हमन ल अउ का एसी के जरूरत हे यार। वैसे तोर कंपनी का नाम हे बे? ITUS। ये का कंपनी यार ये ह? अब वैसे भी ना मोर सेठ ह बहुत बड़े दयालु, तहूँ ल काम करना होही त आ जाबे, कल तोर फार्म भर देहूँ मैं, ठीक हे? तोरो लगे जॉब नहीं, टेंशन मत ले तैं ह। हाँ, सुना तो, तुम्हारे कंपनी के नाम का हे, पूरा फुल फॉर्म का हे अबे वो? वैसे भी मोर कंपनी के नाम हे उसकी टोपी इसके सर, ठीक हे? अब जात हँव मैं। मैं मिस्त्री पलस्तर के रानी, फंटी करनी धरे बोला लावो। मैं मिस्त्री पलस्तर के रानी। जय जोहार संगवारी हो, देखत हव बहुत मेहनत से हमन अपन वीडियो ल बनात हन भाई हो। देखत हव मैं दे भुथियारी करत रहें, ओला छोड़ के ना वीडियो बनाए भिड़े रहें। त हमन के वीडियो कैसे लगिस ओला बताहा आप मन, लाइक सब्सक्राइब जरूर करिहा। अब बेल आइकन मतलब बेल आइकन ला जरूर दबा दहा, ठीक हे। अब भाई यश सोनी के चैनल हे ओला सब्सक्राइब करा भाई हो, सब झन सपोर्ट करा हमके, तब तो आगे बढ़ पाबो भाई हो, तो सपोर्ट करा। अउ यश सोनी भाई ह बहुत अच्छा मोर मित्र हे, मतलब मित्र हे, त एकर चैनल ला अच्छा से सब्सक्राइब करा, मस्त आगे थोड़ा। बताओ कैमरा थोड़ा सा। त संगवारी हो, ये तो हमर दौलत भाई ला टेम नहीं मिला, बूता काम करत रथे, ताले टेम निकाल के बूता वीडियो शूट करिसे बूता छोड़ के। अउ दू तीन झे दऊ दऊ हे मन पिछले वीडियो के हीरो हे। अउ दो सारा ह तो नंगा हे। ओ नंगा हे, सफा सारा ह वीडियो सीडियो बनाए के चक्कर में नहीं रहा हे। ताले सपोर्ट करत लान लट्ठा माने थोड़ा सा आया आया। ता एकर लिए कम से कम वीडियो लाइक करा, कमेंट करा, शेयर करा। अभी ना खाए नहीं आया। हाँ, एकर बर कुछ खाए साहब होई तो कुछ भेज दहा घलो। घाम में करिया हो गया। भाई हो, अब जेला अउ काम करना होही, तेहा ना मोर जग संपर्क कर ला, फार्म उम सबके रेडी करवा ला, मैं लगवा दूँ सबके जॉब, ठीक है ना? हाँ। आराम से मोर से संपर्क डीलर है, डीलर। लगा देना बे चोदू, बताता हूँ मैं। थोड़ा तीन पत्ती प्लेयर से जे खेलथन, तुहू संपर्क करिहा मोर। लेवा संगवारी हो, जय राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, मिलथन नेक्स्ट वीडियो में।